त जय जोहार, जय छत्तीसगढ़, मोर सब्बो संगवारी दर्शक मन ला। त आप मन के स्वागत हे हमर मल्टी न्यूज चैनल में। त आज हमन पहुंच गए हन जिला सक्ती के गांव नंदौर कला में। त यहाँ के आजकल अभी सरपंची माहौल का का चलत हे, एला आप मन ला बताथन। आप मन जुड़े रहा हमर न्यूज चैनल में, जेकर नाम हे मल्टी न्यूज। त कैमरामैन रुकदन भैया के साथ मैं नचकार वीरेन, देखोइया मन देखत रहो। ए दे, साला ए दारी फेर जनरल सीट आ गिस। ए दारी फिर वो सरपंच खड़ा हो जाही। पर साल तो मतलब ए दारी खड़े रहिस हवय, पूरा 5 साल कहाँ के न रोड बनाइस हे, न नाली बनाइस हे, पूरा पैसा ला खा के बैठ गिस। त कइसे करबो? सुनो भाई, ये तो आपके जो ना पंचवर्षीय अभी चुनाव हे ना, तेमा हमर गांव से शिक्षित उम्मीदवार ला चुनबो, जे ह आगे चल के गांव के हित के लिए कुछ अच्छा कर सके। जो अभी जो सरपंच रहिस हे, ओसना ल चुनबो तो गांव के कोई कार्य नहीं हो पाए, जो पैसा ल पूरा खा के बैठ गिस। ठीक कहत हस कका तैं। हाँ। ओसनेच करे बर लागही। देख गा भैया, हमन ज्यादा तीन पांच ले नहीं जानन, हमन तो जे पैसा दिही तीच ले देबो अपन वोट ला। हमर घर में देख चार ठा वोट हे, त एक वोट के 4000, समझा? त जेकर नोट ओकर वोट। असने असने लड़का मन पैसा लेके वोट दिही त सरपंच ह गांव के का विकास करही? ये गलत हे। पैसा भरे खातिर को तो वो सरपंच अपन खड़ा होथे। बात तो सही हे बाबा, वहाँ तो मतलब समझे था असना मन। भाई, खुद शिक्षित नहीं हे, काय के हेला रखी तेला बता। ना ओला घर से मतलब हे, ना गांव से मतलब हे। अउ नशा पानी करे बताओ, कह दे रहा। वो सरपंच ह तो खुला छूट दे के रखे हे, दारू बेचत हे, अउ नशा के दवाई गोली जेला अउ गांजा सब बेचात हे। अउ का करबे, बता तो। वो का हाल चाल हे अभी गाँव के? माहौल का हे, माहौल गाँव के सरपंची माहौल का चलत हे? बढ़िया, बढ़िया हे। सब बढ़िया, बढ़िया चलत हे। 1 2। 1 2 3 4। 3 4। गंगाराम भैया। हाँ, गंगाराम भैया। दुकानू भैया। हाँ। हाँ। ओके, उठा दे। हाँ। आओ, आओ बस। बस। ए बहिनी, कहाँ जात हस? रुक तो रे। कहाँ जात हस रे? माही घर जात रहे हंव। सरपंच पद म उठत हे, नहीं जानत हस? नहीं जानत रे। ओही काय सखी रे, ठुर्री ह। बस चिड़चिड़ही पोने, ओकर डौका ल चलाए नहीं सकय, त का गाँव ल चलाही? चल तो जाबो ओकरे घर। ले न चल। चल। देख। ए नन्हू, कहाँ जात हस तुम? ए, तू नहीं जानत, ओ माही ह ना सरपंच पद में उठे, तोय मन घर जात रहेन। सब झन ल बुलाए भौजी। कोई बुटकी सरपंच पद में उठे हवय। हाँ, हाँ। तो तुमन सुना, हमन घर के लोग लइका, हमन ल दिहा वोट, तुमन भैया वो उठे हवय। ए दादा, हाँ। सही में? हाँ। लेवा हा हो। अरे हमन कोई वोट नहीं देवन, पैसा। अउ बने बने जी भौजी। ए, आवा तो बोहा दिहा एक दाना। भरेच नहीं हे पानी, ह बोहा दिहा कथे। ये तो भर दे, रुका नहीं दाना। हाव, हाव, हाव। हाँ जी, अब सुने हों कि तुम्हर एक भैया ह चुनाव लड़ही कहिके। हाँ जी, उठत तो हावे। हाँ। हाँ। काबर गांव भर में चर्चा चलत हे, जेती जात होती तुच मन के चर्चा हे दादा। हाँ, तो हमीच मन ल दिहा जी। हाँ, हमन आने ला वोट बिल्कुल नहीं देन। जेती जात तेती तुच मन के चर्चा, तुच मन के प्रचार करत हन हमन। घर के मन लउका दिहा बने। हाँ, हाँ। देना हे। नहीं, घर भर के का, हमर वो कका मन घलो कहे हों, ओमन घर के तो 12 ठो वोट ह तुच मन के। हाँ, तो तुमन पक्का पारी सरपंच बनिहा, तेला मैं जानथों, बिल्कुल कहीं नहीं जाए वोट ह। बस थोकुन ध्यान दे रहिहा। जेबो अंगला। लेवा न संझा घर अंगला तैहा अभी नहीं घर। हाव, हाव, हाव। लेवा बोहा। हाव, हाव। कतना गरू हे जी दादा जी। ए, कहाँ जात हव? हम माही घर जात हवन। काबर? सरपंच मन उठे हे। ए, हमर दीपक भैया के चलाव ह, एक नंबर पूरा खर्चा वर्चा सब करही, ओकर में मत जावा, वो अच्छा नहीं, माही। अउ तुमन ला पता हे, हमर दीपक भैया का का सुविधा करे हमन बा? का सुविधा करे हे, बता। हमर गाँव में ना पूरा ना वाईफाई लगवाही अउ डाटा फुल चलही अउ रील बनाहा सब ट्रेंडिंग में पूरा चलही एक नंबर। हाव। कैसे रे, देबो वोट? ओही ला जिताबो त। हाँ, हमर दीपक भैया ला जिता दा। चल बन जही। एक नंबर सब सुविधा करे हो। ए, काय काय चर्चा चलत हे जी? ए, बस सरपंच वही। के का? कौन? दीपक। अच्छा, ओकर तो गांव भर में चर्चा हे। हाँ। जेती देखबे ते दीपक के, दीपक, दीपक, हमन तो ओहिच ला वोट देबो, आने नहीं देन। हमू मन देबो गा ओहिच ला। हाँ। हाँ। ओहिच ला दिहा, आने ल मत दिहा। हाँ, दीपकेश भैया ला दहा वोट। हाँ। हाँ। ठीक ना? जेकर जगह नोट, तेकर वोट पहिली। नहीं, वो ओसना नहीं, दीपक के ला देना हे हमन ला वोट। ले हाँ, तो बढ़िया काम करही। हाँ। है ना? हाँ। लेवा चला। चल, हमन जात हवन। हाँ, लेवा, लेवा, ठीक। कोई मन कतको कहे, हमन के मन लागही तेला हमन वोट ला देबो। हाँ, वो पढ़े लिखे योग्य रही, बढ़िया तेला देबो। हाँ, एमन भड़वा मन कतको कहे, पैसा खाबो ठग ठग के सब मन। बस, चल। आओ जी भौजी। कैसे जी? सुनत भैया खड़ा हे काय जी? कामा जी? वोट मा जी। हाँ, तो सब के सब हमीच मन ला दिहा हो काय? हाँ, तुच मन ला देबो जी, तुच मन ला वोट देबो, टेंशन मत लेवा। हाँ जी, हमू मन ला दिहा जी। काला जी? पैसा जी, खर्चा पानी जी, पैसा। देबो ना संझा इहा घर कती। मोर गाँव के ददा बाबा हो, पाँव परत हँव। त मैं सरपंच पद में खड़े हँव, त मोइच ले वोट दिहा, बढ़िया मस्त जितइहा मोला। कोन हे गा एहा? वो पूर्व सरपंच के बेटा तो हे गा। कोन पूर्व सरपंच गा? वही दोगला सरपंच गा, जेहा इंदिरा आवास के पैसा आ रहिस 2-3 हजार तेला। सकत बे। अच्छा, अच्छा, तैं वो पूर्व सरपंच के बेटा। हाँ, हाँ। हाँ, ठीक हे, तोइच ला वोट दो, जो भी वोट हे हमन कती के मोहल्ला के ना, ओतना वोट ला तोला दिलाए के पूरा अउ जिताए के कोशिश हमर तरफ से रही। हाँ भैया, हाँ। त मैं तोर गाँव के फुल विकास करहूँ, पंचायत बनवा दहूँ, स्कूल बनवा दहूँ, जे कहिहा ते बनवा दहूँ। एक बार मोर पर भरोसा करके देखा, मोइच ला वोट दिहा। एक बार तो देखेन गा तोर बाबू ला, अब तोर ऊपर तो बाबू ल देखे लगा, ओकर बेटा ल देखबे। ठीक हे, देखा। हाँ, हाँ। ए दे यार, वोट मांगत हे, ओकर पिताजी ला घलो जिताए रहेन, अब इहू ला हमन जिताबो। लागत हे जीतही कहूँ। उहू कल्याण करे रहिस हे। इहू कल्याण करे। कल्याण करही। कोन वोट दिही गा? मैं तो एक ठा पर्ची नी मैं दो कोनो ला ओकर नाम से। अउ गा, का हाल चाल गा? बस गा, चलत हे गा, चुनावी वोट। काय कहत रहिस टूरा? आए रहिस हे। हाँ। मोर ददा ह गाँव के कल्याण करे हे, हाँ। महूँ करिहाँ कहत रहिस। अच्छा। ओ दारी दिन दहाड़े खेत ल बेच दिस, ओकर ददा ह रहिस त, अब गाँव ल बेच दिही। वही तो हाल होही। है ना? तो? इसने इसने सरपंच बनात जाबो त हमर गाँव के उद्धार होगे। धन्य हे गा, गाँव के मनसे थोकन सुधर घलो जावा गा। है ना, बने सही शिक्षित ला वोट उट ला देवा, जितावा, तब दे गाँव के उद्धार होही। अउ इसने इसने मन ला करत जइहा त एक लाइन से हमर गाँव के, गाँव के रजिस्ट्री कर दिही, है ना? ददा, कड़का कड़का जुहा हे, देखा तो। सोजर ला पानी झन मार तो दहन देती हूँ। सही मा। देखा तो। दिखावा। ये दे। कुछ भी। कैसे भाभी, बुलाए रहा? हाँ, हाँ, आवा न, बैठा न, बैठा। पानी लेके आऊँ? ना, नहीं लागे। बतावा तो। त मैं ना एकाली बुलाए रहन, देखा, अभी सरपंची वाला महूँ ह उठे हूँ, महूँ खड़े होए हूँ। हाँ। ठीक हे। 5 साल ले दीपक के पापा, जानते अच्छा, ओकर राज आए म ना अतना, मतलब, गाँव बिगड़िस, जेकर कोई सीमा नहीं, दारू गांजा हर एक चीज, हर घर म, मतलब ना, ओइच ओइच किस्सा चलत हे, सब लेडीज परेशान। त अगर तुमन एक घा मोर पर भरोसा करिहा, मोर ऊपर, मतलब, तुमन भरोसा करके, मतलब, मोला जीत, मोला विजय बनइहा ना, त मैं पूरा लेडीज जतना भी हे ना गाँव के, सब कोई मन ल शिक्षित बनाहूँ, सब कोई मन ल समझाहूँ, अउ हर घर के अउ दारू घलो करवाहूँ। हाँ। बस कल तुमन एक घा मोर पर भरोसा करिहा अउ तुमन घलो सपोर्ट करिहा अउ पूरा गाँव ला समझाबो हमन सब कोई मिल के। हाँ। त फिर हमी मन ला फिर तुमन जितइहा। हाँ दीदी, सही कहत हस, दारू के चक्कर म पूरा गांव बर्बाद हो गे हावय। तोइच ला जिताबो, तोर ऊपर भरोसा हे। का चिन्ह हे? घर घर म जो उपयोग होथे, हमन के पुरखा मन ले चालू होए हे जाना, हाँ। कांस के लोटा। बताओ तो दीदी, छप्पा लगाओ, ये तो सिल्वर के लोटा कस लागत हो। अत्ता वो छपाए हे ना, तेकर ले दिखत हे, हकीकत म कांस के। सिल्वर के। सिल्वर के दिखत हे। छू के लोटा रहे, लेकिन छाप छाप होथे। अभी लेडीज मन के लिए सोचत, मैं लोटा के बारे में नहीं, लोटा के बारे में सोचबो, सब कुछ बांटबो। कांस ले वहाँ। हाँ, हाँ। माही दीदी जिंदाबाद। माही दीदी जिंदाबाद। माही दीदी जिंदाबाद। लोटा छाप जिंदाबाद। लोटा छाप जिंदाबाद। त जैसे कि संगवारी मन, आप मन देखे कि अभी मन का होत रहिसे, आवा आप मन ले मतलब पूछथन कि अभी मन का का सलाह हे। त माही दीदी नमस्कार, कैसे कैसे, सब बढ़िया? हाँ, बढ़िया। जैसे कि एमन गांव वाला मन आप मन के पास आए, देख सकत हा, त आप मन तो ये महिला मन के वोट ला मतलब बोहे कर लहा, तो लेकिन वो दीपक भैया जतका पुरुष धुरिहा में रखा नहीं, फिर बता। हाँ, हाँ, लेवा, धुरिहा में, धुरिहा में। हाँ, जैसे कि आप मन महिला तक वोट ला अपन वश में कर लेथा, ठीक है, तो पुरुष तक वोट ला कैसे करिहा? ओ मन तो पुराना दीपक जो हवय भैया, सरपंची में उठत हे, ते तो गादा गादा पैसा देथे नोनी पीला मन ला, ओहे मन ला, ते मन सब तुंहर ठग देथे हो, तुंहर कोई वोट नहीं देवय, तुंहर जो है कोई नहीं आय, फ्री फोकट के चीज में। कहत कहाँ कि का बोलथे, हर घर के मतलब कि पुरुष मन के कैसे करना है? हाँ। हर घर के पुरुष, हर घर के महिला के ही बात ला मानथे, महिला के बात इशारा नाचथे, लेकिन दू पौवा झाड़िस तो ककरो वोट ले नहीं माने। नहीं होय, उसने होबे नहीं करे। ना, उसने होथे। हमन शिक्षित मन से लही वोट दिही अउ शिक्षित मन के लही जिताही अउ महिला ग्रुप है ना, सबसे आगे बढ़ही, देख लिहो। तो जैसे कि आप मन मल्टीमीडिया के न्यूज मन देख सकत हव, यहाँ पे पूरा अभी चुनाव के प्रचार प्रसार चलत हे। धर धर एती दारू बेचात होती, पैसा बेचात होती, जो होथे। तो आप मन देखत रहा कि आगे आगे होत का है। एती तो दीपक भैया पूरा चाल में फंस गए। लागत है मोला कि माही दीदी अब वोट ला विजेता करके अपन सरपंची पद ला हासिल करी। तो बने रहा मल्टी टैलेंट म्यूजिक स्टूडियो। चला अब प्रचार के लिए चला गांव भर में। ए रुका रुका, चप्पल पहन लो। चला चला। दाई, सुन तो, सुन ना हो। ये तो मैं देख, मैं सरपंच में खड़ा कर दे, लौकी छाप में दी, वोट देना है तोला। गौरी नंदौर कला 10 वाट, 10 वाट। हाँ, हाँ। गौरी पंजा छाप। पंजा छाप नहीं, लौकी छाप में देना तोला वोट ला। देबे कि नहीं देता वोट? हाँ, जीतेगा, जीतेगा। देख दाई, मोला वोट देबे त ना, मैं तोर घर ला चकाचक बनवा दहा। 10 वाट। हाँ, एक नंबर। दाई, लौकी छाप। हाँ, लौकी छाप में, लौकी छाप वोट देना है। लौकी, हाँ, जीतेगा भाई, जीतेगा लौकी छाप। जीतेगा, जीतेगा, जीतेगा। हाँ, लौकी छाप जीतेगा दे। जीतेगा, जीतेगा। अगा फेर वो साला वो सरपंच के टूरा दीपक खड़े होए हे। साला कैसे करबो, समझ में नहीं आते गा। राम राम। गांव के सियान मन, आप मन गांव के सियान हन। इधर ही अभी तक ले देखत हव, 5 साल ले दीपक के पिताजी खड़े होए रहिस हे, अउ अब दीपक खड़े होथे। हाँ। ओकर ओहे पे महू घलो खड़े होए हूँ, ठीक है। त अब दीपक मन ले जानते हव, हमन गलत, मतलब गलत गलत करत करत ऐसे तो गांव पूरा बर्बाद हो गए। हाँ, अब तुमन देखिए, अब तुमन महिला समूह वाला थोड़ा सा अपन आशीर्वाद दे के बनाए रखिया। हाँ, हमन ला जितइहा जरूर, तुच मन के भरोसा है, का तुमन गांव के सियान हा। देखिए, मतलब वोट दिहा। हाँ, बिल्कुल। छाप है, लोटा छाप। हाँ। हाँ। मतलब वोट दिहा, ठीक। बिल्कुल, नोनी। हमन के तरफ से फुल सपोर्ट रही। पूरा सपोर्ट रही। काबर कि देखा, अब जहाँ तक, सियान हा। हाँ, हाँ। जहाँ तक हमन के पूरा प्रयास रही कि तुमन ला जिताए के, है ना? हाँ। आशीर्वाद बनाए रखे। हाँ, हाँ। हाँ, हाँ। हाँ। अरे, ये तो गरीबहिन घर के लइका ए, न पैसा दे के वोट खरीदे सके, न दारू बांट के वोट खरीदे सके। अब एकर सपोर्ट करबो त करबो कैसे? एकर लिए ना गा ना, हमन ला मैनफोर्स के उपयोग करना पड़ेगा। चल बे, पागल, कैसे टाइप के गोठियाथस? अरे, मोर कहे के मतलब मैन पावर। हाँ। आज तक हमन जतका झिन आदमी कमा के बैठे हन ना, हाँ, हाँ। हमन अतका झिन सपोर्टर है, जेमन के हमन अतका मदद करे हन। हाँ, हाँ। ओकर उपयोग करे के बात करत हूँ। अच्छा। अउ ठीक। एला जिता के ही रहिबो। हाँ, हाँ, बिल्कुल, बिल्कुल। चल। तो देखा दाऊ हो, ए साल के सरपंची में मोहिच ला वोट दिहा, हाँ, मोहिच ला जितइहा। हाँ, ठीक नहीं कहा था? हाँ, ठीक है। हाँ। वैसे का छाप हे गा? ए साल मोला मस्त छाप मिले। का छाप? लौकी छाप। बाजार जाए के जरूरत ही नहीं पड़े। बोला टर भून के खा रहे होगा? ना, खाए वाला ना है, छाप वाला है। हाँ। हाँ। छाप हे हमन लौकी, हमन पटाबो डौकी। अरे। ऐसे कहते हैं, इसने इसने करबो तो कहाँ जीतबो दाऊ हमन? सुना, मैं तुम्हारा एक मंत्र बतात हूँ। हाँ। चुनाव जीते के तीन मंत्र हवय। नियम क्रमांक पहला, सबके धर देना है। काला? अरे गोड़ ला धर देना है सबके, जितना हो सके सबके गोड़ ला ढुलन ढुलन के सबके पाँव परना है। हाँ। अउ नियम क्रमांक दूसरा, हाँ। जितना हो सके फेंकना है। हाँ। स्कूल बना देबो, अस्पताल बना देबो, ये बना देबो, वो बना देबो, जनता ल चुतिया बना देबो। फेंकना है। अउ लंबा चौड़ा। नियम क्रमांक तीसरा, जे हरे राम बाण। राम बाण? हाँ। ये कहाँ यूज होथे? यूज नहीं, जे नहीं मानिस ना, देसी पौवा। पौवा के जुगाड़ करबो, कुकरी बाहर 2-2 किलो घर घर में। नवा देबो। नवा देबो दारू में। जाना तो हस कका वहाँ हो बेचथे। हाँ। सब वोट, सब वोट हमरे चे। हाँ। चला रे, चुनाव प्रचार कर जाबो, चला आवा। जीतेगा भाई, जीतेगा। दीपक भैया जीतेगा। जीतेगा भाई, जीतेगा। दीपक भैया जीतेगा। जीतेगा भाई, जीतेगा। दीपक भैया जीतेगा। दीपक भैया जीतेगा। दीपक भैया जीतेगा। रुका, रुका। देख बबा, हाँ। मैं है ना लौकी छाप म खड़े हंव। हाँ, ठीक हे। त अपन वोट ला मोहिच ला देबे, हाँ, आने कोई मत देबे। ओहिच ला देबो गा। हाँ, वो जुगाड़ पानी सब हवय घर म, बढ़िया करा देबो। हाँ, हाँ। बने इंग्लिश वाला ल करे रहिबे। हाँ, हाँ, त जे कबे ते कबो। हाँ, बता दे ला रे। छोटू देख तो दिखा, निकाल। पैसा कौड़ी लेबे का? निकाल तो। ना, आएगा नहीं लागे पैसा कौड़ी। ले ना गा, ले, ले तो राख, खेलता है, धर, ले राख। ले, हाँ। तिहार बार आत हे, कुकरी सुकरी रांधे, ले धर। बोल दे। ले राख, ले राख, काम आही। हाँ। लोग लइका ला कछु खवा पिया दे बढ़िया। हाँ, हाँ। हाँ, मोहिच ला वोट दिहा। हाँ, हाँ। ठीक हे ना? चला। काम तो नहीं पड़ा थे का? जीतेगा भाई, जीतेगा। दीपक भैया जीतेगा। जीतेगा भाई, जीतेगा। दीपक भैया जीतेगा। लौकी छाप जिंदाबाद। लौकी छाप जिंदाबाद। राम राम माता। त थोड़ा बहुत मतलब वही करिहा भरोसा, थोड़ा बहुत तुमन के आशीर्वाद बनाए रखिहा त। हाँ। काबर के देखत हव, अब 5 साल में पूरा गांव जानत हव, दारू, गांजा सब में बिगड़ रखे हे। हाँ, हाँ। त महिला ग्रुप वाले थोड़ा सा तुमन चांस दिहा, महिला मन ले थोड़ा आगे बढ़इहा, तभे न हमन के गांव आगे बढ़ही। हाँ, त थोड़ा आशीर्वाद बनाए रखिहा, हाँ। अउ मोला जितइहा। हाँ। एदे हमन के छाप हे, लोटा छाप, अउ एम बटन दबइहा। हाँ, लोटा छाप। तुमन एक मोर पर भरोसा करिहा, मैं पूरा गांव ला विकास करहूं। वोट हे, त दिहा तुमन कछु त। हाँ, बिल्कुल। हाँ। देबो ना। हाँ, मतलब जितइहा न तुमन। तुमन सही योग्यता से कार्य करिहा, तुमन के कार्य क्षमता, कार्य श्रेणी ला देखबो हमन कैसे कैसे रथे। महिला थोड़ा सा आगे बढ़इहा, त गांव भी घलोक आगे बढ़ही। ठीक। भाई दीदी जिंदाबाद। भाई दीदी जिंदाबाद। भाई दीदी जिंदाबाद। भाई दीदी जिंदाबाद। जीतेगा भाई, जीतेगा। जीतेगा भाई, जीतेगा। जीतेगा। देख दाई, मैं लौकी छाप म खड़े हंव, ग्राम नंदौर कला कति ले, त मोहिच ला वोट देबे। हाँ दाई, मउहा उहा मार डरेस का हो? नहीं पिए हंव रे। नहीं पियस तैं? हाँ। त काम करबे, मोला वोट देबे त तोर घर म पूरा मउहा के बोर खनवा दहूं, बोर। दिमाग खराब झन कर गा। दे दो दीदी। देखे दे, ए हमर लौकी छाप। हाँ। एमा तोला वोट देना, जत्ता घर के मन ले सब ला कबे कि मोर लौकी छाप म वोट दिही। मैं ठोक दूं। ठोकना नहीं हे, वोट देना हे, वोट। आ, ठोक दूं। ठोकना नहीं हे दाई, देख, मोला वोट देबे ना, त तोर घर के पूरा सब काम ला करवाहां, इंदिरा निवास निकालहां, नाली बनवाहां, स्कूल बनवाहां, तोर पैसा आत हे अभी। हमर चौका बना ले। हाँ, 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 का चाउर कार्ड नहीं बने? हाँ, चाउर कार्ड नहीं बने। नहीं बने। दू ठा बनवाबो, दू ठा। दू ठा। सब बन जाही, टेंशन सब बन जाही। ले तो दाई, जात हन त। हाँ, हाँ, सुन, सुन, लौकी छाप म वोट दबाना हे। हाँ। अउ दीपक भैया ल जिताना हे। बोल दीपक भैया की जय। चिल्लाओ रे। चला, चला। जिंदाबाद। लौकी छाप। जिंदाबाद। दीपक भैया। जिंदाबाद। लौकी छाप। जिंदाबाद। अहो अम्मा, सरपंच पद म खड़े बर तो हो गे हंव। अउ सब पैसा ल बांट डारे हंव। अब पैसा सिरा गे मोर कर, पैसा नहीं बांटे बर कैसे करहां कहात हंव। सुन बेटा, हाँ। मोर बुद्धि रेंगबे ना, रेंगबे त बतात हंव। बता ना। कुंभ के मेला म कई करोड़ आदमी आत हे मेला देखे बर। उहाँ तैं जाबे, एक एक रुपया मांगबे ना, त कई करोड़ पैसा ला पाबे। ई, त हाँ, पैसा के त सरपंच चुनाव बांटबो पैसा ला, हाँ। आधा पैसा ला बांटबो, आधा घर बनाबो, देखा हाँ, घर अधूरा बचे का दिन। हाँ। ले त अम्मा, मैं काम करत हंव, मैं सोचत हंव जाए के बारे म। हाँ, मैं जाके मोर दोस्त मन पूछत हंव, हाँ। पैसा के जुगाड़ करत, फिर मैं जाहां। हाँ, ले ले, ठीक, मैं जात हंव। हाँ, ले जा। हाँ, हाँ।